जनवरी महिन्याक पापाचो इरादो शिकपाच्या हक्कापासोतो. शिकप एक प्रक्रिया, एकल्यान जोडुल्ली माहिती ताचे व्यक्तित्व रूपीत करून रूपांतर केल्ले वरवीं शिकपाची प्रक्रिया अपूर्ण जाता. हे दिशेन मोलाबरीत समग्र शिकप भोव गरजेचे. देखूनच सरकार, पोषक आणि शिकपा संस्थे भुरग्यांच्या मावल्या बरीत शिकपाच्या हातेरा मुखांतर सामाजिक आणि आर्थिक वाडावळेक जबाबदार. जायतो लोक आज संवसारांत झुजा आणि थलांतरा वरवीं निर्वासित जावन शिकपा देणे होगडावन आसात. देखून शिकोवनदारांनी शिकपा थंय विशेष हुस्को आणि जबाबदारी दाखोवन असल्या व्यक्तींक शिकपाचे हक्क लाभचे पासोत मागया.